जय बिहार जय भारत। तो अपने सबन कैसन बानी? मस्त बानी, स्वस्थ बानी और अपन पढ़ाई लिखाई अच्छा से करत बानी। चली तो अपने सबन खातिर अपने के ई भाई क्लास 10 के भोजपुरी जोन पहला चैप्टर बा हमने के विषय वासना छूटत ना मन से लेके आ गइल बा। तो आज के बाद अपने सबन के भोजपुरी सब्जेक्ट में टेंशन नहीं खेले के जरूरत, ठीक बा। काहे कि हम कंप्लीट अपने सबन के 2026 खातिर पढ़ाएं, जेमे टारगेट बा अपने सबन के 90+ नंबर लावे के। भोजपुरी बड़ी आसान सब्जेक्ट बा, एके पढ़ के बहुत जल्दी याद हो जाला, सुन पढ़े में मजा भी आवेला, ठीक बा। तो एके हमनी के करब जा। पहला जोन चैप्टर बा हमनी के इस चैप्टर के जितना भी महत्वपूर्ण बात बतावल गइल बा जौना की हमनी के जानकारी रहे के चाहिए, तो उस सभी के हम बोर्ड पर लिख देले बानी। अपने सबन के काम इतने बा कि ध्यान पूर्वक अच्छा से एके सुन ली। जौना से होई का कि एक सब्जेक्टिव प्रश्न और ऑब्जेक्टिव प्रश्न एको अपने से ना छूटी। रहल बात सब्जेक्टिव प्रश्न और ऑब्जेक्टिव प्रश्न करावे के, तो ई भाई जिम्मेवारी ले ले बा एकदम 2026 तक के एग्जाम के 90+ नंबर लावे के। तो सब्जेक्टिव ऑब्जेक्टिव जितना भी प्रश्न बनी सारा के सारा प्रश्न अपने के ई भाई कराई। इस चैप्टर के चाहे व्याकरण होके, व्याकरण भी अपने सबन के पढ़ाई हुई पूरा शुरू से लेके अंत तक, यानी कि पूरा का पूरा व्याकरण पूरा का पूरा अपने किताब जौन भी पढ़े के बा पढ़ाई हुई, ठीक बा। बस अपने के अगर वीडियो अच्छा लगी तो मन करी तो लाइको कर दे और मन करी तो सब्सक्राइब कर ले, अगर चैनल पर नया बानी तो, ठीक बा। चलिए तो हमने के पहला चैप्टर बा जौन विषय वासना छूटत ना मन से। एक लेखक के बानी तो संत शिव नारायण। बहुत ही इंपोर्टेंट क्वेश्चन बा कि विषय वासना छूटत ना मन से के लेखक के बा, ठीक बा। लेखक के बा, रचनाकार के बा, तो के संत शिव नारायण। याद रखें, बहुत बार एग्जाम में पूछल जा चुकल। जरूरी बात कि अगर अपने सबन नहीं जुटल व्हाट्सएप ग्रुप से तो 9523112363 पर अपने सबन मैसेज करी, अपने सबन के व्हाट्सएप ग्रुप में ऐड कर देवल जाई, जहां पर अपने के ई जो पढ़ रहल बनी एक PDF अपने के मिली, ठीक बा। अच्छा से अपने नोट्स बना लें जो कि एग्जाम खातिर इंपोर्टेंट रहे। लास्ट एग्जाम से 3 महीना पहले अपने सबन के कंप्लीट भोजपुरी के नोट्स मिली, ठीक बा। तो ओकरा खातिर भी जुड़ जाए, ज्यादा फायदा रही, ठीक बा। और जितना भी इंपोर्टेंट क्वेश्चन बन सकता वो इंपोर्टेंट क्वेश्चन अपने के देवल जाई। और लास्ट जितना भी अभी एग्जाम भइल बा, अभी 5 साल 4 साल ये जौन भी एग्जाम में प्रश्न पूछल जा चुकल बा, यानी कि प्रीवियस ईयर जौन प्रश्न बा उ प्रश्न के भी अपने सबन के आंसर प्राप्त हुई। तो अपने सबन जुड़ जाए, ठीक बा, ज्यादा अच्छा रहे। चलिए भक्ति साहित्य के इतिहास में कौन साहित्य के इतिहास में? भक्ति साहित्य के इतिहास में संत शिव नारायण के बड़ा महत्वपूर्ण स्थान बा। भक्ति साहित्य के इतिहास में के कर तो संत शिव नारायण के बड़ा महत्वपूर्ण स्थान। यहाँ के बहुत ही महत्वपूर्ण व्यक्ति बानी भक्ति साहित्य के इतिहास में। देखिए यहाँ के रचनन में ब्राह्म जीव आ माया के तात्विक चिंतन प्रस्तुत कैल गई बा। के कर तो यहाँ के रचना में ब्राह्म जीव के आ माया के तात्विक चिंतन प्रस्तुत कर गई बा। कहे के मतलब जोन माया मोह जोन बा हमनी के, ठीक बा, मनुष्य के जोन माया मोह बा, जोन अंदर विषय वासना जोन छुपल बा, एकरा बारे में तात्विक चिंतन कैले बनी यहाँ के, ठीक बा। सबसे खराब बात तो मनुष्य के ई बाना कि विषय वासना, कौनो चीज के लालच हो जाला हमनी के, ठीक बा। देखते मात्र, ठीक, जौन सुंदर दिखल हो काश ई हमर होइत, काश हमरा मिल जाइत, ऐसन का होला लालच हो जाला। तो इहे विषय वासना पर यहाँ के संत शिव नारायण जी क्या कहले बानी, ये बात सारा बतैले बानी कि मनुष्य के का करे के चाहिए, कैसे रहे के चाहिए, अपना विषय वासना पर कंट्रोल कैसे स्थापित करे के चाहिए, ठीक बा। देखिए उत्तर प्रदेश के गाजीपुर जिला अंतर्गत चंदवार नामक गांव में बाघराम के घरी सनवत 1773 में यहाँ के जन्म भइल रहे। ये लाइन बहुत इम्पोर्टेंट बा, बहुत ज्यादा इम्पोर्टेंट। याद रखे कहाँ यहाँ का जन्म भइल रहे तो उत्तर प्रदेश राज्य में भइल रहे। कौना जिला में? तो गाजीपुर जिला अंतर्गत चंदवार नामक गांव में भइल रहे। कौना? गाजीपुर जिला अंतर्गत चंदवार नामक गांव में भई रहे। केकरा घरे? तो बाघराम जी के घरे भई रहे। केकरा घरे? तो बाघराम जी के घरे भई रहे। कब भई रहे जन्म? तो 1773 ईस्वी में भई रहे। याद रखें, देखिए
शिव नारायण जी के बचपने से सामाजिक विषमता आ धार्मिक विकृति के प्रति आक्रोश भीतर भरल रहे। यानी कि समाज में जो का बाटे हमने के विषमता और धार्मिक विकृति जो भरल बा धर्म के ऊपर लेके के एकरा ऊपर उहाँ के का भई रहे आक्रोश उहाँ के भीतर भरल रहे, बहुत ही ज्यादा भरल रहे आक्रोश। कोनो बात ना, लाइन कट गई बा, ठीक बा, अपने संबंध तनी मैनेज करें। शिव नारायण जी के बचपने से सामाजिक विषमता आ धार्मिक विकृति के प्रति आक्रोश भीतर भरल रहे, बहुत ही ज्यादा। वहां का बचपने से, वहां का बचपन जो नवरा रहे वही बेरे से वहां के अंदर समाज में जो विषमता रहे आ धार्मिक विकृति रहे, यानी कि धर्म के आधार पर भेदभाव जन रहे समाज में, ओकरा प्रति वहां के का भई रहे आक्रोश भीतर क्रोध भरल रहे, बहुत ही ज्यादा भरल रहे। देखिए वो घटी के यानी वो घड़ी के चर्चित संत दुखहरण जी से यहाँ के दीक्षा ले ली। कहे का मतलब ये बहुत इंपोर्टेंट लाइन बा, एकरा पर ज्यादा ध्यान दें। संत शिव नारायण जी केकरा से दीक्षा ले रही तो दुखहरण जी से। आई अपना समय के बड़ी ही मतलब बहुत ज्यादा चर्चित संत रही, बहुत ज्यादा चर्चित संत रही, इहे से वहां के का कैले रही दीक्षा ले रही। क्वेश्चन पूछल गई बा, ठीक बा, कि संत शिव नारायण जी केकरा से दीक्षा ले रहनी, तो केकरा से दीक्षा ले रहनी वहां के दुखहरण जी से यहाँ के दीक्षा ले रहनी, यानी शिक्षा ले रहनी। देखिए यहाँ के कबीर दास, पलटू दास आदि संतन से प्रभावित रही। इहो क्वेश्चन पूछल गई बा कि संत शिव नारायण जी केकरा से प्रभावित रहनी, तो कबीर दास से प्रभावित रहनी यहाँ के, आप पलटू दास से प्रभावित रहनी। याद रखें केकरा केकरा से, तो कबीर दास से और पलटू संतन से यहाँ के प्रभावित रहने। समाज के दलित आ अपेक्षित लोगन के बीच काफी लोकप्रिय भइनी आ यहाँ के अनुयायी लोग शिव नारायणी संप्रदाय चला के यहाँ के सिद्धांत के प्रचार प्रसार कैले। कहे का मतलब समाज में जौन दलित परिवार लोग रहे, ठीक बा, उहाँ लोग के बीच में यहाँ के काफी लोकप्रिय हो गई, बहुत ही ज्यादा चर्चित हो गई। तब का भइल कि यहाँ के जो अनुयायी लोग रहे, यानी कि यहाँ के जो माने वाला लोग रहे, यहाँ के संत शिव नारायण जी के जो लोग माने वाला लोग रहे, उ का कैलक एगो संप्रदाय चलेलक। कौन संप्रदाय चलेलक, तो शिव नारायणी संप्रदाय। कौन संप्रदाय, तो शिव नारायणी संप्रदाय। तो ई बात के याद रखें, इहो प्रश्न पूछल जा चुकल बा, बहुत ही इंपोर्टेंट बा, ठीक बा। शिव नारायणी संप्रदाय चलेलक, ओकरा के प्रचार प्रसार कैलक। देखिए सबसे ज्यादा इंपोर्टेंट अंतिम वाला लाइन बा कि फतिंगा नैन सुख खातिर दिया में जर जाला। जो फतिंगा का मतलब कीड़ा मकोड़ा, तो फतिंगा यानी कि नैन सुख खातिर, अपने आंख के सुख खातिर कहाँ जाके जर जाला, दिया के टेम पर जाके, लाइट पर जाके का होला जर जाला। आ भावरा सुगंधित के लालच में पचरस खातिर जान गंवा देला। वही में भावरा का होला सुगंध के लालच में जाके अपन जान गंवा देला। वैसा ही लालची मन के गति होला। वही तरह जौन मनुष्य जौन बा, लालची व्यक्ति जौन बा, ओकर भी गत यही तरह से हुई। जे नहीं एगो फतिंगा के जान चल जाला, भावरा के जान चल जाला। तो इ चैप्टर में अपने सबन के विषय वासना के बारे में बतावल गई बा। हम आशा करत बानी कि अपने सबन के ई बात समझ में आयल हुई, ठीक बा। अगर वीडियो अच्छा लागता, अपने चाहता नहीं कि अपने सबन के वीडियो माने डेली बाय डेली मिलत रहे, ठीक बा, प्रत्येक दिन मिलत रहे, तो कमेंट बॉक्स में जरूर कमेंट करके बताएं ई बात के कि वीडियो अपने सबन के कैसन लागल बा, ठीक बा। हो सकता कि थोड़ा बहुत लाइट के प्रॉब्लम होके हमारा पास उतना साधन नहीं है भाई, ठीक बा। जौन बा हम अपने सबन के कर रहल बानी, ठीक बा। इ नंबर पर अपने मैसेज कर देम, अपने सबन के ग्रुप में जोड़ दिहल जाए। हमनी एकरा बाद में इस चैप्टर के जन ऑब्जेक्टिव प्रश्न वो ऑब्जेक्टिव प्रश्न देखब जा, और लास्ट में का हुई सब्जेक्टिव प्रश्न बा, उस सब्जेक्टिव प्रश्न के हमनी देखब जा। तो फिर मिलत पानी हम अपने से नेक्स्ट दिन नेक्स्ट वीडियो के साथ में। तब तक खातिर जय बिहार जय भारत।